अक्सर ई सवाल हर गर्भवती महिला के दिमाग में आवेला कि पेट में बच्चा सुरक्षित अवूरी स्वस्थ बा की ना। हर बेर डॉक्टर के लगे जाए के काम आसान ना होला, त घर में बैठ के हमनी के कैसे पता लगाई जा कि पेट में बच्चा स्वस्थ बा की ना। गर्भावस्था के दौरान महिला के शरीर में अइसन बहुत लक्षण दिखाई देवेला जवन की ई बतावेला कि बच्चा के गर्भ में हालत ठीक बा की ना। ओह लक्षणन के बारे में हमनी के बतावल जाव। महिला के अक्सर उल्टी अवूरी चक्कर आवे के शिकायत होखेला, लेकिन ये बिल्कुल सामान्य बा। गर्भावस्था के दौरान होखे वाला हार्मोनल बदलाव के चलते अइसन होखेला। जैसे जैसे बच्चा बढ़ेला, राउर गर्भाशय ऊपर के ओर दबाव बढ़ावेला, जवना के चलते सांस लेवे में परेशानी हो सकेला। एकरा अलावे कमर दर्द, कंधा में दर्द, अवूरी पीठ दर्द के शिकायत भी हो सकेला। इस सब बच्चा के स्वस्थ होखे के संकेत हा। दूसरा अवूरी तीसरा तिमाही में महतारी के वजन 10 से 12 किलो बढ़ जाला। अवूरी पेट, स्तन चाहे शरीर के अलग अलग हिस्सा पर भी खिंचाव के निशान दिखाई दे सकेला। राउंड स्तन भारी महसूस हो सकेला। अवूरी निप्पल के आसपास के इलाका भी करिया हो जाला। इहो एगो स्वस्थ संकेत हा। एकर मतलब बा कि राउर स्तन बच्चा खाती दूध बना रहल बा। दूसरा तिमाही में बच्चा हिल जाए लागेला। अवूरी लात तक मारे लागेला। कुछ महिला के 5 महीना में बच्चा के चाल महसूस होखेला, तो कुछ महिला के 5 महीना से पहले भी ई महसूस होखेला। बढ़त बच्चा अवूरी गर्भाशय के चलते महिला के गोड़ में सूजन हो जाला। अवूरी ऊपर से गोड़ के नस भी दिखाई देवे लागेला, जवना के वेरिकोज नस कहल जाला। इहो एगो संकेत बा कि बच्चा स्वस्थ बा। गर्भ में बच्चा के खतरा के लक्षण जाने खातिर हमनी के अगला वीडियो जरूर देखी। ऐसन जानकारी खातिर हमनी के चैनल मेडविकी को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।